जानी न तू ही मां मिली सघंदासीं न वरी ज़मानो पाण खे मिलण ॾींदो। इन ज़माने जो शायदि इहो कानून आहे त विछड़ियलनि खे विछड़ियल ई रहण ॾिनो वञे, या शायदि क़िस्मत खे इहो नाहे, या शायदि तुंहिंजी ऐं मुंहिंजी मोहबत में का कमी आहे जो पाण अञा न मिली सघिया आहियूं। तुंहिंजी मोहबत में अची मां सम्झां थो त मां मोहबत जी इंतिहा ताईं पहुची वियो आहियां, पर शायदि इहो ग़लति आहे। मोहबत इंतिहा ताईं अञा कोई बि न पहुची सघियो आहे। वक़्त सां गॾोगॾु मोहबत वधंदी आहे। ज़िंदगी में तुंहिंजी कमी महसूसु करे सम्झां थो त मुंहिंजी तोसां मोहबत आहे। ईअं शायदि न आहे, पर जेकॾहिं ईअं ई न आहे त को ॿियो तुंहिंजो नालो वठंदो आहे, या जेकॾहिं केरु तुंहिंजी कंहिं महफ़िल में ज़िक्र हलंदो आहे, या कचहरी में तुंहिंजी ॻाल्हि हलंदी आहे, त मां छो थींदो आहियां? मां सुकून छो महसूसु कंदो आहियां? तुंहिंजे नाले वठण सां मुंहिंजे अंदर में तुंहिंजे मिलण लाइ तूफ़ान छो उभरंदा आहिनि? शायदि इहा ई मोहबत आहे हिन जहान में। ॿिया बि किरोड़े माण्हू आहिनि, ज़िंदगी में अहिड़ा बि माण्हू जिन सां तक़रीबन वक़्तु गुज़ारींदो आहियां, पर उन्हनि सां मिलण जे लाइ ईअं ई तांग महसूसु न आहे थींदी। सिर्फ़ु तुंहिंजी छो? जॾहिं तूं मूंसां ज़िंदगी में 5 मिंट बि मुलाक़ात न आहे कई, आउं तोखां सवाइ पाण खे अधूरो सम्झंदो आहियां। ज़माने जी बंदिशुनि तोसां मूंखे मोहबत इज़हार न आहे करण ॾिनो। शायदि न करण ॾे मोहबत इंसान खे छो थींदी आहे? इहो इंसान वटि अज़ल खां सवाल आहे, पर इंसान उन जो जवाबु न ॻोल्हे सघियो आहे, शायदि अब्द ताईं न ॻोल्हे सघे। मुंहिंजे रब खां इहा दुआ आहे त तोखे तूं मूंखे चाहीं या न चाहीं, ख़ुदा मूंखे ज़िंदगी में अहिड़ो मौक़ो ॾे जो आउं तोसां सिर्फ़ु कुझु पलनि लाइ मिली सघां। मुंहिंजी ज़िंदगी जी वॾे में वॾी इहा ख़्वाहिश त तोसां मोहबत जो इज़हार कयां। ख़ुदा करे इहो मुमकिन न थिए। बसि दिलि चवंदी आहे त सॼी उमिरि आउं जेको कुझु लिखां उन जो मौज़ू तूं हुजी, पर आख़िर तो में इहा कहिड़ी ख़ूबी आहे जेका मूंखे तो ॾांहुं छिके थी? तूं मुंहिंजी ज़िंदगी बणिजी चुकी। तोसां मुलाक़ात मुंहिंजी ज़िंदगी जी ख़्वाहिश आहे। सनम, तोखे विसारण नामुमकिन आहे, छाकाणि त हाणे तूं मूंखे हर पल यादि अचण लॻी आहीं। तुंहिंजी यादुनि तुंहिंजे तसवर में पल पल गुज़रे थो, मुंहिंजे जीवन में शामिल थी मुंहिंजी ज़िंदगी खे संवारे छॾ।